जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग में आप सबके स्वागत हे। त हमर पतिदेव के छुट्टी खतम हो गे, त अब हमन जात हन एकर साथ। त माँ पापा दीदी हमर दे छोड़े बर जात हे हमन ला। त चलो। चलो। बैठो। चलो, एदे हमन निकलत हन अभी। एदे, एला धर माँ। चलो, बैठो। चलो, सब झन बैठ गए हैं। हाँ। एदे, चलो, जाथे, जात हूँ। हाँ। एदे हमन हा अतका हन जात हन एदे। एदे पापा, एदे एती देख दीदी, एदे सब झन जात हन एदे, अब निकलत हन घर से। वो गुपचुप जरूरत हे का? एदे निकलत हन गांव से। हन, एदे गांव के मंदिर हे, एती हे स्कूल। देखो सब झन। हमन ला, एदे जतका झन हवे गाड़ी में, किरण हे ऑफिस में। त संगवारी हो, अब हम ए पास रुके हन, काबर दे ट्रेन जात हे। और ये हरे महानदी, देख सकत हो आप, कितना मस्त व्यू हे। अब हमन पहुंच गए रायपुर और यहाँ पास भी बहुत ज़्यादा ट्रैफिक हे, तो हमन रुके हन। त संगवारी हो, अब हमन पहुंच गए रेलवे स्टेशन रायपुर के। एदे बाहर में खड़े हन। ओकर बाद एदे मोर फ्रेंड आथे, मोर बेस्ट फ्रेंड हरे अंजलि साहू, त वो भी मोर से मिले बर आथे ओदे। त हमन एदे मिलत हन एदे मोर सहेली के साथ। किरण ना नहीं ऐसे? वो मन लेगे बर आ रही थे, मतलब, ऐसना मन है। हाँ, हाँ। तब आ रही। फिर हमन ट्रेन के इंतजार करत कुछ कुछ बात वगैरह करेन हमन ह। चलो, अब हमन एदे ट्रेन में बैठ गेन, ट्रेन आइस हे, फिर हमन बैठ गेन। एदे मोला कुछ कुछ खाए के मन लगिस, त मैं चिप्स खाए थव। फिर एदे मस्त खिड़की के पास बैठे हंव, मस्त लगत हे। अब हमन एदे रात के ट्रेन में खाथन खाना, तो यह निकालत हे खाना ला धीरे धीरे करके। तो संगवारी हो, एदे बीएसपी राजधानी ले खाना आहे। ओमा हवे चावल, दाल, पनीर, मटर और आलू और गुलाब जामुन और दही। त हमन चलो खाथन खाना और साथ में रोटी भी हे ना। तो चलो हमन खाथन खाना रात के। त संगवारी, चलो अब मैं खाथों खाना, अब खा के मैं सीधा आराम से सोहूँ। त सब झन ला गुड नाइट। त संगवारी, चलो होगे अब सुबह, सब झन ला गुड मॉर्निंग। अभी हमन कहाँ पहुँचेन, तो अभी हाँ ज़्यादा दूर पहुँचे नहीं अभी, तो अभी बहुत ज़्यादा दूर जाना है अभी हमन ला। तो अभी के लिए इतना ही, और सब झन वीडियो देखो और कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। त संगवारी हो, सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।